आकाशवाणी एट 90। मैं मनीराम सिदार, ग्राम बासनपाली, जनपद पंचायत पुसौर, जिला रायगढ़ का मूल निवासी हूँ और आकाशवाणी केंद्र रायगढ़ के नियमित श्रोता हूँ। आकाशवाणी केंद्र रायगढ़ से हमला अच्छा जानकारी उपलब्ध कराए जाथे। एमे आकाशवाणी रायगढ़ केंद्र के माध्यम ले हमला लोक संगीत के जानकारी प्राप्त होथे और संगीतमय के आनंद मिलथे और लोक संगीत के साथ-साथ किसान भाई मन ला भी किसान और खेती के जानकारी प्राप्त होथे और ओमे अच्छा-अच्छा किसान मन ला प्रोफेसर और वैज्ञानिक के सलाह मिलथे और ये सलाह के साथ-साथ किसान मन ला भी बहुत लाभदायक खेती किसानी में होथे। ओकर लिए आकाशवाणी केंद्र ला मैं धन्यवाद देना चाहत हूँ और सभी आकाशवाणी केंद्र श्रोता मन ला भी, आकाशवाणी केंद्र ला 90 साल होए में सभी आकाशवाणी श्रोता मन ला मोर धन्यवाद, हार्दिक अभिनंदन और जय जोहार, जय छत्तीसगढ़।